अस्सलाम वालेकुम दोस्तों। ड्रामा सीरियल वेरन जी वस्ती जी एपिसोड केॾी महिल हलायो वेंदो, यानी उन जी प्रोमो केॾी महिल ईंदी, तव्हांखे सॼी कहानी ऐं अपडेट इन नंढड़ी ऐं छोटड़ी वीडियो में ॾींदासीं। दोस्तों वीडियो खे आख़िर ताईं ॾिसंदा, मुंहिंजे यूट्यूब चैनल मिर्ज़ा मलिक खिलानी में सब्सक्राइब कंदा ऐं बेल आइकन को ज़रूर प्रेस कंदा, जीअं असांजो नओं हारींदड़ वीडियो पहिरियों ते सभ खां पहिरियां पहुचंदी रहे। ऐं दोस्तों तव्हां बि नवां अपडेट ॾिसंदा रहो। दोस्तों तव्हांजो टाइम वेस्ट कोन पिया करायूं, हलूं था पंहिंजी कहानी ऐं अपडेट जी तरफ़। दोस्तों तव्हांजो इंतज़ार जूं घड़ियूं ख़त्म थी चुकियूं आहिनि। वेरन जी वस्ती जेको ड्रामो आहे उन जी पहिरीं टीज़र अची चुकी आहे, यानी सिंध टीवी ते। त मूंखे उमेद आहे त तव्हां ॾिठो हूंदो। अगरि तव्हां न बि ॾिठो त पोइ तव्हां सिंध टीवी सर्च करे ऐं उन जी पहिरीं टीज़र ॾिसी सघो था। यानी उहा टीज़र फेसबुक ते बि अपलोड थी चुकी आहे, तव्हां फेसबुक ऐं यूट्यूब ते बि ॾिसी सघो था। तो वेरन जी वस्ती तमामु ज़बरदस्त ड्रामो आहे ऐं हिन में सिंध जा बहितरीन अदाकार कमु करे रहिया आहिनि। काफ़ी दोस्त इहो पुछा करे रहिया आहिनि त हिन में कहिड़ा कहिड़ा अदाकार कमु करे रहिया आहिनि। हिन में पहिरियों वॾो अदाकार आहे हाजन प्रेमी, यानी उन जो मेन किरदारु आहे। ऐं ॿियो अज़ीज़ कंपराणी, सिंध जो नालेवार, यानी उन जो दोस्तों वॾेरे जो किरदारु आहे अज़ीज़ कंपराणी जो। अज़ीज़ कंपराणी तव्हांखे हिन ड्रामे में वॾेरे जे रूप में नज़र ईंदो। दोस्तों हिन ड्रामे में इरफान शेख भी कमु करे रहिया आहे, उन जो भी मेन किरदारु आहे। तमामु ज़बरदस्त ड्रामो आहे वेरन जी वस्ती। दोस्तों हिन में अहमद अली शेख भी कमु करे रहियो आहे, यानी हिन में सिंध जा नाले वारा अदाकार कमु करे रहिया आहिनि। तमामु ज़बरदस्त ड्रामो आहे, वॾो सोप सीरियल ड्रामो आहे। दोस्तों असांजो इरादो इहो आहे त हीउ एतिरो त भलो ड्रामो आहे जो दौलाब ड्रामे खे बि कट करे सघे थो, यानी चाहत में दौलाब ड्रामे खे बि घटि करे सघे थो, छो जो इन में वॾा अदाकार कमु करे रहिया आहिनि ऐं इन ड्रामे में खून ख़राबी भी ॾाढी आहे। ऐं दोस्तों हलूं था पंहिंजे कैटिन जी ड्रामे तरफ़। तो कैटिन जो जेको ड्रामो आहे राबेल, यानी राबेल ड्रामो जेको आहे अब्बास गुल ओडाणे जो ड्रामो आहे। तमामु ज़बरदस्त ड्रामो आहे। उन में अब्बास गुल जो मेन किरदारु आहे, यानी कैटिन टीवी जो सोप सीरियल ड्रामो आहे। यानी जेको वेरन जी वस्ती ड्रामो आहे उहो सिंध टीवी वारनि जो आहे ऐं राबेल जेको ड्रामो आहे उहो कैटिन टीवी वारनि जो आहे। यानी ॿ ड्रामा आहिनि, हिकिड़ो कैटिन टीवी जो ऐं ॿियो सिंध टीवी वारनि जो। तो जेको कैटिन टीवी जो ड्रामो आहे उन जो नालो आहे राबेल। या राबेल ड्रामे में सुठा अदाकार कमु करे रहिया आहिनि। तो हिन ड्रामे में अब्बास गुल ओडाणो भी कमु करे रहियो आहे ऐं ज़ुल्फ़कार बुर्दी ऐं साईं निसार शाह ऐं ॿिया सिंध जा नाले वारा अदाकार कमु करे रहिया आहिनि। तमामु ज़बरदस्त ड्रामो आहे। हीउ ड्रामो कैटिन टीवी खे घणो चाहत ॾेई सघे थो, छो जो हीउ खून ख़राबी ड्रामो आहे ऐं इन में वॾा अदाकार भी कमु करे रहिया आहिनि ऐं इन में खून ख़राबी भी घणी आहे। ऐं ॿिए पासे दोस्तों वेरन जी वस्ती जेको ड्रामो आहे उन जी पहिरीं एपिसोड 1 जनवरी में हलायो वेंदो। तो यानी तव्हांखे पक कोन था ॾियूं, इन में पूरी शक आहे। जो डायरेक्टर जो चवणु इहो आहे त असांखे हर हाल में 1 जनवरी ते वेरन जी वस्ती ड्रामे खे हलायो वञे। उन करे थी सघे थो त वेरन जी वस्ती जेको ड्रामो आहे 1 जनवरी ते हलायो वेंदो, यानी 2025 में हलायो वेंदो 1 तारीख़ ते। ऐं ॿिए पासे दोस्तों हाणे तव्हां ॾिसंदो जेको राबेल ड्रामो आहे कैटिन टीवी वारनि जो ड्रामो आहे उन जी हाणे तमामु जल्द। ऐं दोस्तों हीउ भी सोप सीरियल ड्रामो आहे। ऐं ॿिए पासे जेको दोस्तों दो ड्रामो आहे उहो आहे मेहरान टीवी वारनि जो। उन में असद कुरैशी जो मेन किरदारु आहे, यानी उन ड्रामे में भी वॾा अदाकार कमु करे रहिया आहिनि। अहमद अली शेख, साईं निसार शाह ऐं इरफान शेख ऐं ॿिया सिंध जा नाले वारा अदाकार भी दो ड्रामे में कमु करे रहिया आहिनि। दोस्तों थी सघे त उन में मूंसां खे भी ऐड कयो वञे। दोस्तों उन जी पहिरीं एपिसोड भी 2025 में हलायो वेंदो, यानी ही मेहरान टीवी जो वॾो सोप सीरियल ड्रामो आहे। तो मेहरान टीवी जो इन करे वॾो ड्रामो आहे जो हू मेहरान टीवी खे चाहत ॾियण पिया चाहिनि। जीअं सिंध टीवी आहे इहे भी हुन खे मेहरान टीवी खे चाहत ॾियण पिया चाहिनि। उन जे करे उन जो वॾो ड्रामो कढियो अथनि, यानी वॾो सोप सीरियल ड्रामो कढियो अथनि। इंशाल्लाह ही तमामु जल्द अवां भेरनि जे साम्हूं अचण वारो आहे, तमामु जल्द अवां जे भेरनि जे साम्हूं हूंदो। तो यानी सोप सीरियल ड्रामो आहे दो। तो हिन में असद कुरैशी जो मेन किरदारु आहे। इंशाल्लाह जल्द खां जल्द अवां भेरनि खे ॾिसण वटां मिलंदो। दोस्तों सगरींदा इजाज़त, वरी तव्हां सां मिलंदासीं के नई ईंदड़ वीडियो में। जेसीं ताईं पंहिंजो ख्यालु रखंदा। ख़ुदा हाफ़िज़।